देवां में देवी बड़ी देवां में देवी बड़ी और बड़ी जगदम्ब माँ। आठ पोर 64 घड़ी माँ हिड़दे बसोनिया। दुर्गा माँ दया करो और दीजे सुधि रो दान। करोड़ गुनाह रे माफ करो माँ, मैं बालक अणजाण। मैं बालक अणजाण, मैं बालक अणजाण, शरण में आयो तोरी। जगदम्बा महाराज लाज रख लीजो भगतां री। हिंदू संस्कृति में सदा शक्ति पहले भी ही और आज भी है और आगे ही रेवसी। माँ तो माँ होया करे भला, माँ कह्या मूंडो भरीजे, धरती है तो माँ है, गऊ है तो माँ है। हिंदुआं री प्रथम बेड़ी सेवा है तो गौ माता री है। गौ माता विराजमान होवे बठे 33 कोटि री भगवान री पूजा होवे जठे गौ माता। पण अब की बार गौ माता बड़ा कष्ट में है, बहुत दुख में है और बहुत ही भगवान ने अब की बार गायां रे ऊपर कष्ट रो यानी दुख रो समय दियो है। एक बार मैं चाहूँ जितना भी भक्त गौ माता ने माने, जो जो भक्त गौ माता को मानते हैं, गौ माता को मानते हैं जो जो भक्त, हाँ, जो जो भक्त गौ माता को मानते हैं, बड़ी आस्था के साथ जयकार लगावे, बोले गौ मात की जय, बोलो गौ माता की, मात पिता गुरुदेव की जय हो, जय हो। दादा रे आगे बैठ कर आई अरदास करनी है, हे दादा, इणने मुक्त करिया, क्योंकि पिछले साल तो लॉकडाउन लागोड़ो होतो, जण आपां माथे भार होतो मनुष्य जीवन रे ऊपर। और अब की बार भगवान ने बड़ी एक दुख री बात करी है कि विदेश रे मायने कईं, देश रे मायने कईं, कईं भारत रे मायने गौ माता बड़ी दुख रे मायने। इण वास्ते दादा रे आगे अरदास करनी, हाथ जोड़, हे दादा, ई गौ माता री लाज राखिया, गौ माता सुरक्षित है जण आपां ही हां, क्योंकि बा माँ है, बा माँ है जिकी आपां ने दूध पिलावे। और जिकर दूध पिया बा दूध नहीं लजाणो चाहिए। इण वास्ते बड़े भाव सूं दादा रे आगे अरदास करनी है और बड़े भाव ही माँ जगदम्बा रे अरदास करनी है, क्योंकि माँ शक्ति भी पहले रे जमाने में करणी जी महाराज अवतार लियो, जण सेवा गौ माता री करी, करणा दे बेगी आय, गौ माता दुख पावे। हाँ, तो इसी प्रकार भक्त लोग याद करे और कईं माँ शक्ति ने आज बुलावे और कईं बातां बण जावे। अरे देवलिया रम जाय माँ, मंदिरिये रम जा। हो देवलिया रम जाय मैया मारी, मंदिरिये रम जाय। घूमर 64 घूमर घालणी ये माँ, देवलिये रम जाय। क्या बात है, बोलो जगदम्बे मात की, बोलो खींवल मात की। अरे हंस सवारी कर जगदम्बा, अरे ब्रह्मा रूप बना। गायो रे घूमर 64 घूमर घालणी रे, महादेवड़िये रमजाज घूमर घालणी रे, महादेवड़िये रमजाज। सभी बड़े भाव के साथ जयकार लगाए, बोले जगदम्बे मात की। ये भाई यो। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा, अरे विष्णु रूप बणायो। अरे गरुड़ सवारी कर जगदम्बा, विष्णु रूप बणायो रे, विष्णु रो रूप बणायो रे देवी। अरे विष्णु रूप बणायो। अरे शंख चक्र गदा पद्म बिराजे, माँ शंख चक्र गदा पद्म बिराजे, मधुवन बीन बजायो रे घूमर 64 घूमर घालणी रे, महादेवड़िये रमजाज घूमर घालणी रे, महादेवड़िये रमजाज। भक्त लोग याद करें, माँ शक्ति ने पहले भी मनावता और आज भी मनावे और आगे भी मनावती। धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे। अनेक चार कूट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है। एक शक्ति, एक एर शक्ति रा नाम है जो अनेक है। भक्त लोग अपनी अपनी कुल देवी ने मनावे, कोई चामुंडा माता ने, कोई भादरिया देवी ने, कोई नागणेच्या माता ने, कोई करणी माता ने, कोई हर्षित माता ने। तो शक्ति एक है और शक्ति रा नाम सजनो अनेक है। और भगवान आज जुगादो माँ शक्ति री पूजा होती आई है। लाल ध्वजा सिर छत्र विराजे, सिंह चढ़ी वन को फिरती हो, और जब भगतों में भीड़ पड़े माँ अष्टभुजा बल से भरती हो। शैल सुता नम वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो। अरे मेरी बेर उबेर करो जगदम्ब विलंब कहाँ करती हो। हे माँ, जब जब धरती माथे भार आयो, जद जद धरती माथे अत्याचार होयो तो माँ शक्ति ने राजा महाराजा ने तारिया, जिका आज धरती माने अजर और अमर हो गया। और धरती तो माँ है, और गऊ है तो माँ है, वंश री लाज राखे तो माँ है, और जन्म दे अपना पालन पोषण कर और बड़ा करे वे भी माँ है। माँ कह्या मुंडो भरी जाए। हाँ, माँ शब्द है जिको बड़ो आछो है, क्योंकि आगे भी मैं एक भाई जी ने पूछ्यो, मैं भाई जी, म्हारी कुलदेवी कुण है? कि म्हारी मम्मी, और मम्मी है जण बात में अगली कमी। इर वास्ते सगळे बड़े भाव आपरी कुलदेवी ने माने जका बड़े भाव जयकार लगणी, दोनों हाथ उठा अपना। माँ ने माने दो, और माँ ने नहीं माने तो कोई बड़ी बात कोनी भाई, कहने दोष कोनी है। जो जो माँ को मानता है, क्या बात है। जियो, जियो, माँ तो माँ ही हुए भाई। बोलो अपनी अपनी कुलदेवी मात की, बोलो धरती माता की, बोलो गौ माता की, बोलो जग जननी मात की, बोलो सच्चे दरबार की। चलो भैया, चलो भैया। अरे बैल सवारी कर जगदम्बा, अरे शिव रो रूप बणायो। ओ बैल सवारी कर जगदम्बा, शंकर रूप बणायो रे, भोले रो रूप बणायो रे देवी, अरे शंकर रूप बणायो। अरे जटा मुकुट में, गंगा अरे जटा मुकुट में गंगा बिराजे, शेष नाग लिपटायो। अरे जटा मुकुट में गंगा बिराजे, शेष नाग लिपटायो रे, घूमर 64 घूमर घालणी रे माँ, देवळिये रमज्या आज घूमर घालणी माँ, देवळिये रमज्या आज। क्या बात है, अमर हो जाओ भाई, सभी ताली के साथ, क्या बात है। यो। और हो, और सिंह सवारी सज भवानी शक्ति रूप बणायो। ओ सिंह सवारी सज रे भवानी शक्ति रूप बणायो रे, शक्ति रो रूप बणायो रे दादा। अरे शक्ति रूप बणायो। अरे सिया भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम माँ री स्तुति करी, हे माँ, माँ है जण सब बातों रो ठाट है। हाँ, बूढ़ा आदमी कह्या करता, माँ ने माँ ही कह्या करता, पिताजी ने पिताजी कह्या करता। आजकल पढ़िया लिखा रो जमानो है, सगळा माँ ने कहे मम्मी जण जागा है न कोई जमीन। और पिताजी ने कहे ओ पापा जण धोती है न कोई स्यापा, हगळा जींस पैंट आ बापरी अण मार्केट रे मांयने करड़ी चाली है। हाँ। इण वास्ते मर्यादा री बात तो आवे, जण बात रो विचार भी आणो जरूरी है हिंदू संस्कृति रे मांय। सिया राम थारी माँ करी स्तुति। अरे सिया राम थारी करी स्तुति, भक्त मंडल जस गायो। ओ सिया राम थारी करी स्तुति, भक्त मंडल जस गायो, जस गायो, जस गायो। सभी ताली के साथ। के 64 जोगणी रे माँ, देवरी ये रम जाय घूमर झालणी रे माँ, देवरी ये रम जाय। सभी बड़े भाव से दोनों हाथ जोड़ अपना जयकार लगाओ, जो जगदम्बा को, अपनी माँ को मानता है बड़े भाव के साथ। बोलो नवदुर्गा भवानी मात की, बोलिए अपनी अपनी कुलदेवी मात की। जय हो, जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद है।